भीख तो रोज मांगा तनी भीख मिल जाता पर खाए के दुख और के भोजन दे देती ना तो हमारे कया जुड़ा जी क्या करी देखी यही द्वार पर खाना मिला था कि ना जमा नहीं रूप रंग ढाल आने के हुए तो भोजन नहीं दे देते। अलख निरंजन बचिया कहे बचिया घर में भागा तलू कोई बा बचिया अपन मम्मी के भेज दो अपन पप्पे के भेज दे बच्चे के उबा तो अई तोहार द्वार पर बाबा आइल बड़ो दुख और तनी भोजन खिला दे तू जा तो बहुत सुख शांति से परिवार के दिन रात कटी। पता ना के चिल्लाता है दुआरिया पर जाई का हम देखे ये बूची के आइल बा दुआरिया पर के चिल्लाता एगो साधु बाबा आइल बा। साधु बाबा मांगत हुई है ना। अच्छा देखी का जाके चलो जाता नहीं देख रुक जा ए बचिया अरे बोला जा ना देबू जब बाबा के तो जइया बाबा के अरे प्रणाम बाबा खुश रहो गुला के तेल आनंद आनंद बचिया आनंद रहो। ये बूची तू जा अंदर। अरे बचिया कभी से आवाज देता नहीं केहू बोलत ना रहा हाँ बाबा अंदर रहनिया ना ध्यान करल तनी बाबा के कुछ खिला पिला दे तो तनी दिन रात बढ़िया से कटी। आई बाबा हाँ हम तो आज तक ऐसा बाबा देखबे ना कोई नहीं है कि जीन्स पैंट पहन के मतलब हंसनो मतलब आप लोगन के पोशाक बका। ये समय समय पर पोशाक चेंज हो जाला। अच्छा ये बाबा एगो बात कही कहतनी कि आप खाली भीखे मतलब भीछे मांगी ना कि हाथों उठो देखी ना। सब हम करे जाई ना बचिया बाकी वही तरह भीख मांग के अपन पेट भरी ना अपन घूमत रही ना। अच्छा तो हमार हाथवा देख दी ना बाबा हम बहुत बुरा हाथ देखे बुरा को सपना बच्ची। देखी ना मतलब इतना खराब खराब सपना देखी ना कि हम का कहीं आपके देखे से संकट लागत बा पर हाथ दिखा दे तू तो बढ़िया रही। ली ना बाबा देख ली हमारा हाथवा बाबा कैसे ही खड़े खड़ी यहाँ देखबू कि बैठी बाबा बैठबू। बैठी आओ तनी पीढ़ा लेकर रुकी ली बाबा बैठी। लागत बा बचिया तोरा भी नया नया शादी भइल बा। हाँ बाबा अभी तो शादी भइल बाटे। बड़ा कष्ट बा बची तार जीवन में। ए बाबा का कष्ट बा अब बताई कष्ट के संविधान तो आप ही न करब। कैसे हम बताई तोहरा से कहूँ में तो बड़ा सोचे वाला बात बा ना। बहुत कष्ट बा तारे जिंदगी में बहुत ये आंधी तूफान ऐसा बा तारे जिंदगी की पूरा खखार करके चल जाई। तो आप बताई कि मतलब इस संविधान तो आप ही लगे बानू जब कष्ट बताओ तनी तो कष्ट बा बची तार जीवन में अब हम का कहीं। ए बाबा तो कष्ट बता आप ही न संविधान बताई। संविधान तो हम बता दें बची बा कि तू मनबू तब तो कष्ट बहुत बड़ा बा और ओके आप बताई ना काहे संविधान मानब करे वाला भी जौन बात बा वो बड़ा बा सबसे बड़ा बात बा। तो बताई आपका कष्ट बा से हम बताई तोहरा के कष्ट ये बा कि तू 10 दिन के बाद अपन पति के शकल ना देख सकेलू। अयो दादा 10 दिन के बाद तार पति मर जाइ। ये का कहतनी बाबा आप जौन हम कहा जौन आप कहब मुँह करब लेकिन आप बताई कि का करे के पड़ी। करे के का पड़ी अब हम का कहीं। ये तो तार कष्ट बा हाथ में लिखल अब ओकर निवारण करे खातिर कुछ शर्त बा ओकर पूरा करे के पड़ी। तो तू अपन पति से हाथ धो देबू 10 दिन के बाद। तो बताई बाबा मतलब लेट मत करी बताई कि का करे के बाटे। का हम कहीं तू मान जीबू बात ना बताई तो। हाँ हाँ मान जाए काहे ना मान जाए अब बताई तो पहले। तुहरा के अपन पति के अगर सुरक्षित चाहत हो कबू तो तुहरा के 6 महीना से लेकर साल भर के कोनो एगो बच्चा से शादी करे के पड़ी। ये बात खातिर और वो देखिए सोच समझ के शादी करिए जौना बच्चा से कि ओकरा से तारा मोह माया ना होके काहे कि उ कष्ट ओकरा पे कटी। ए बाबा अब बताई वो हती चुकी लड़का ओकरा तो कुछ ज्ञानो ना रही। होती चौकी है चाहे बड़े चुकी जवन विधि विधान बताओ तो वही में सब कुछ भलाई बा। अब छोट देखबू तो काम ना चली। विधि में वही लिखल बा कि 6 महीना से लेके साल भर तक के बीच में के लड़का से तोरा शादी करे के पड़ी।
बताई ओकरा के तो मांग में सिंदूर कैसे उडाली बताई तो आप ही। अरे ऊ ना डाली ना, लेकिन संविधान से बचे के बाद तो तोहरा डाले के पड़ी ओकर हाथ से धरा के। ई साबित तोहरा करे के पड़ी कि हम बियाह कर दूसरा से, तोहार पति के घर तबे कटी। ठीक बा बाबा, आप कहत नहीं तो का करे, हम अपन पति खातिर कुछ तो कर सकिना नु। ठीक बा, हम कोनो लड़का से हम शादी कर लेब, लेकिन ई ऐसे हम ना अपना मर्द के बगैर ना रह सकिना। अभी तो हम नया नया शादी करके आइल बानी। ये बात तो बच्ची अब कुछ बाबा के दे तू, तो जिससे बाबा निकलता आगे। ठीक बा बाबा, ठीक बा, हम आवा तनी कुछ लेके दान दक्षिणा आप खातिर। विधि के विधान बा, जवन होखे के बतन होई। लड़का हम खोजत खोजत एनिए इतना दूर आ गई कि नहीं लड़का लौकत नहीं खसन। अब हम का करी, हमारा ऊपर ऐसा संकट बाटे कि कैसहू न कैसहू तो अथी करी के पड़ी ना। अब का करे के बा, बियाह करी के पड़ी कोनो लड़कन से, लेकिन मिलिए सन तब नु काज निकने गई क्यों लड़के नहीं सन। इतना टोला माला बहुत लड़का खोजनी, लेकिन मिलला सन ना है कहूँ का करी। घर बुझाता है आवाज निकला था, छोटी छोटी लड़का दिखता है। लड़का बात एगो छोटी छोटी लड़का बा घर के बाना करे के लिए आके जाके खाली संकटे न हमर कट जाई बाबू। एगो बाना जा तनी जल्दी जल्दी अपन बिया हुआ। चलो चलो चॉकलेट देम, चलो चॉकलेट देम, चलो। अब आगू जी मंदिर के लगे चलो जाके शादी बियाह करके आ एकरा के छोड़ दे। अब हमर अथी एकरे पर न होई गरावा कटी। ए जगह है भगवान हमारा के माफ करिए, हम नहीं कि जो हम कहले बानी। कर लेते बियाह से ठीक रही।